वसिष्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः नमो हिरण्यवाकवे नान्ये दिशाञ्जपतये नमो नमः वृक्षेभ्योरिकेशेभ्यः पशूनां नमो नमः षस्पिञ्जराय ऋषिपतेपतीनां नमो नमः बभ्रषाय व्याधिने नामपतये नमो नमः हरिकेशायोपवेदने पुष्टानामपतये नमो नमः भवस्य हेचे जगदामपतये नमो नमः रुद्राय तदाभिनेक्षेत्रानामपतये नमो नमः शौचाय हञ्चाय वनानामपतये नमो नमः रोहिताय नपतये वृक्षानामपतये नमो नमः मन्त्रिणे वाणिजाय कक्षानामपतये नमो नमः भवन्तये वारवस्कृता औषधीनामपतये नमो नमः उच्चैर्घोषाय ग्रन्थयते पत्नीनामपतये नमो नमः कृष्णवेदाय धावते सत्त्वानामपतये नमः नमः सहमानाय व्याधिना व्याधिने नामपतये नमो नमः ककुभाय निषङ्गिणे तेनानामपतये नमो नमः निषङ्गिणे श्रुतिपते तस्करानामपतये नमो नमः वञ्चते परिवञ्चते स्तायूनामपतये नमो नमः निचेरवे परजरायारण्यानामपतये नमो नमः त्रिगाविभ्यो जगागुंसभ्योमष्टदां पतये नमो नमः असिमभ्यो नक्तञ्जनद्व्यप्रकृन्तानामपतये नमो नमः उष्णेशने गिरिजराय कुलञ्चानामपतये नमो नमः यशमद्योतन्वाविभ्यश्च वो नमो नमः आतन्वानेभ्य प्रधानेभ्यश्च वो नमो नमः आयच्छद्वस्रजद्वश्च वो नमो नमः।